माहू सब न सुहिणा पखी सब नहंज कहे कहे माण्हू मंझुन खे अचे बू बहार जी सिंधे मुंहिंजी अमा सिंधे मुंहिंजी अमा सिंधे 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 मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां सिंधवासियों ही जो गीत मां तव्हांजे साम्हूं पेश करे रहियो आहियां इन गीत जे लाइ तमामु घणियूं फरमाइशूं आहियूं पर मां सम्झां थो जेकॾहिं मां इहे फरमाइशूं वठंदो हलंदुमि त टाइम काफ़ी थी वेंदो ऐं राति बि काफ़ी थी चुकी आहे त ही गीत मुंहिंजे मौजूदु उस्ताद जंहिं मूंखे पढ़ाइण में हिमथायो अॼु उनजे तवसुत सां मां हिन हिसे ते आहियां ऐं मां हिन हवाले सां यानी मौसीक़ी जे हवाले सां बि आरास्ता थियो आहियां साईं गुलाम चंद साहिब खां जंहिं मूंखे पढ़ायो ऐं हींअर संदसि तवसुत सां मुंहिंजी तइलीम MA आहे संदसि वॾा वॾा आहिनि कुर्ब आहिनि संदसि महिरबानियूं आहिनि जो मुंहिंजी ज़िंदगी संभाले थो ठाही अथसि संदसि महिरबानियूं त अचु त तव्हांजे साम्हूं ही गीत साईं रंगेज़ जो पेश कयां माण्हू मोतीअ दाणा ॾाढा साहसी माण्हू मोतीअ दाणा ॾाढा साहसी होशू है मूं दरिया पान होशू है मूं दरिया पान रत अॼु तां दाणा ॾाढा साहसी बाणा माण्हू मोतीअ दाणा ॾाढा साहसी बाणा बल
दे रहे हैं उन्हनि जी बि तमाशा है भाऊ अंब जोगी साहब जो मूंसां ढोलक ते संगत करे रहिया ऐं भाऊ छोटो जोगी साहब जेको मूंसां हारमोनियम ते संगत करे रहियो आहे इन्हनि सभिनी जो खणी तमाशा है सच्चल सानी का इनायत सच्चल सानी का इनायत